मैं कहानी शुरू कर दूंगा अगर रचना। म्हारो घर भाकरोद गांव में कानाराम जी भाकल पोळ आळा के पड़ोस में है। एक दिन वे मने हेलो करियो कि अठीने आव। मने नजदीक बुलायो कि तू बातां गलत कर रियो है, तू अठे आव, अठीने आव। कानजी ने मुळकता देखर मैं कह्यो, आज काई रिमांडर लेवो? रिमांडर रिमांड ने केवे मामला। तो आज काई रिमांडर लेवो? बे जोरावरी करता बोल्या, कि तू आई, तू नेड़ो आव तो म्हारे। मैं नेड़ो गयो। तू आई, मैं चुपचाप जायर बैठ गो। बे बोल्या कि तू धापियो कोनी, अब ढब जाओ बेटा जी, ठीक रही। बे मने कह रिया, अब रुक जाओ, ढब जाओ बेटा जी, ठीक रही। अब बात गलत है, तू जका काम कर रियो ना, लोगां ने भूंडी बातां कह रियो, कोई ने गिड़जड़ा केवे, कोई ने कीं केवे। जद तो मैं खैर गिड़जड़ा कियो ही कोनी, पण मैं आ कहूं तो भाई खावण की खातर, गिड़जड़ा तो मैं अबके ही कियो हूं। 15 साल पहली मैं कोई ने गिड़जड़ो कोनी कियो, म्हारी रचनावां में भी क्लियर है। पण कियो तू है जको केवे लोग जीमण की खातर जाया करे, आ बात गलत है। और जीमण कियो कोई नहीं मरे, जीमण वास्ते कोई नहीं मरिया करे, एड़ी मने कहानी बे केवे यार। अब ढब जाओ बेटा जी, ठीक रही। मैं हंसर कियो कि थां जीमण की हर पाल लो तो काई वे? मैं कियो थां जीमण की हर पाल लो, अब थे जीमण की हर करो मती और जीमण बंद करा दिया था, तो थां भी हर पाल लो और मने क्यों परेशान करो? मैं कियो थां जीमण की हर पाल लो तो काई वे? बे बोल्या कि म्हां तो कदे ही हर पाल ली, तू उल्टो बहम मत कर। बे बोल्या कि म्हां तो कदे ही हर पाली की, तू उल्टो बहम मत कर म्हांको, तू म्हांको संदेह कर रियो, बहम कर रियो, बहम मत कर, उल्टो बहम मत कर। मने तो थारो होच आवे जणे बुलायो हूँ, तने एक बात कहूँ। मैं कियो, मने थारो होच आवे जणे तने बुलायो हूँ और तने एक बात कहूँ। वो तो आवणो ये लोग नाराज बहुत ज्यादा, कोई हमलो कर देवे, कीं कर देवे, और हमला की तैयारियां भी हुई, मतलब कई तरह का समाचार आया बी जमाना में, और हमला की तैयारियां भी हुई, आदमी भी निर्धारित हुआ कि आदमी हमलो करी और ईंका टांगड़ा तोड़ देणा है, एड़ी सी बातां जद हुई। तो थारो होच आवे जणे बुलाई हूँ, तने एक बात कहूँ, हुण, के आ दुनिया भूखा मरती मरे। बे कियो, आ दुनिया है जकी भूखा मरती मरे। कहानी कह रिया बे मने। बादशाह अकबर रा दरबार में बीरबल आ बात कीवी कि दुनिया भूखा मरती मरे। बादशाह अकबर का दरबार में बीरबल आ बात की कि दुनिया भूखा मरती मरे। बादशाह कियो कि बीरबल, मुंडा हूँ हावळ हमाळर बोल। बादशाह कियो, तू हावळ मुंडा हूँ हमाळर बोल। मुंडा को ध्यान राख, जबान संभाल ले तेरी। तू मुंडा हूँ हावळ हमाळर बोल, दुनिया में तो मैं ही भेळो हूँ। बादशाह कियो, दुनिया में तो मैं ही भेळो हूँ। दुनिया भूखा मरती मरे, बोलो मैं ही भूखा मरतो मरूं। अकबर कियो बीरबल ने। बीरबल बोल्यो, कियो जहांपनाह, आप भी भूखा मरता ही मरो। कियो आप भी भूखा मरता ही मरो। बादशाह कियो, बीरबल, मैं ई बात को मैनो चाहूं, ई बात को मैनो अर्थ मने उदाहरण बताए दे, बता, प्रयोग द्वारा सिद्ध कर। मैं ई बात को मैनो चाहूं हूं। खासा दिन आडा घालर एक दिन बीरबल आपका महल दिखावण ने बादशाह ने बुलाया। बादशाह ने कियो, म्हारो महल देखण हालो, महल में हालो। बुलाया। बादशाह आपका महल हूँ पांचों पकवान का थाल जीमर बीरबल के महल आया। बादशाह के तो पांचों पकवान मिलता, थाल होता बड़ा बड़ा। अब हम छोटो मोटो गेम खेल सकां, इत्ता बड़ा थाल होता। और बीं थाल में सब तरह का पकवान रख्या करता। मतलब कम कम बादशाह के, राजा महाराजाओं के 50-60 आदमियों को खाणा के बराबर पकवान रखता। बां में कोई कणाई कठूं एक टुकड़ो ले खावता, कणाई कठूं लेवता। थाल के चारूं मेर पूगण की स्थिति भी कोनी, लोग थाल ने हिरकावता बांके, इतो बड़ो थाल होतो। तो कहे के पांचों पकवान का थाल जीम र बीरबल के महल आया। बीरबल आपका महल का आला, अलमारियां, खिड़कियां इत्यादि में पक्का तोल की एक धड़ी मिठाई रखवाई दी। बीरबल आपका महल में जका भी आला हा, अलमारियां ही, खिड़कियां ही, बां में एक धड़ी, यानी 5 सेर, 5 सेर मिठाई जगह जगह रख दी, पूरा महल में, ऊपर ले नीचे तक रखवा दी। बादशाह महल ने देखता गया और मिठाइयां उठाए उठाए मुंडा में धरता रिया। बादशाह महल ने देख बोगरा मिठाई पड़ी दिखे के खाई ले। अब जीम रया घरूं बादशाह, थाल अरोग रया, बींके बावजूद मिठाई दिखे बा चोखी, अर बीने मुंडा में घाल ले। पक्का बादशाह महल ने देखता रिया गया और मिठाइयां उठाए उठाए मुंडा में धरता रिया। पूरो महल दिखाया पछे बीरबल हागे बात दोहराई। बीरबल भाई हागे ही बात की के दुनिया भूखा मरती मरे। पूरो महल देखिया बस बीरबल कियो, बादशाह, दुनिया भूखा मरती मरे। बादशाह कियो, कीकर, मने बता। बीरबल बोल्यो कि आप महलां ऊं थाल अरोग आया हो, महलां ऊं थाल अरोग आया हो, जीम आया हो, तो ई म्हारा महल में रख्योड़ी एक धड़ी मिठाई मूं आधी जीम ली, धड़ी खांड मिठाई ही, बीं मूं थां आधी तो खायगा। तो ई थां आधी जीम ली। बादशाह ने कान पकड़ र करणो पड़्यो कि बात सही है, दुनिया भूखा मरती मरे। मैं कियो, कानजी, आ बात 16 आना सही है। मैं भी बाने आ ई बात की, मैं कियो, आ बात एकदम सही है कि दुनिया भूखा मरती मरे। मैं कियो, दिल्ली को बादशाह भी पराई मिठाइयां ने देख कर खुद की करियोड़ी शर्त भूल गो। दिल्ली को बादशाह भी मिठाइयां देखी, तने जकी शर्त करियोड़ी एक बीरबल हूं, बीने भूल गो और खावणो हरू हुई गो। दिल्ली को बादशाह भी पराई मिठाइयां ने देख कर खुद की करियोड़ी शर्त भूल गो। ई लांबा चौड़ा मानखां ने मिठाइयां दिख्या पछे, मैं कियो, ई लांबा चौड़ा मानखां ने मिठाइयां दिख्या पछे समाज की तय करियोड़ी बातां मोसरबंदी याद रेवे? बादशाह के तो नित नुवा पकवान बणता हा। आडी रेत के तो मरिया टरिया में नीठ जायर कीं हाथ आवे। ये आम जनता के तो अर बीं के मांयने कोई पुलिस ले जावे, पटवारी ने बुलावे, आ बात तो दोरी हुई गी बींके। जण मैं कियो, आम आदमी के तो कणाई सेक हाथ आवे, इन्नी कोनी जीमण दे, और बादशाह के तो रोज ही भोजन में मिठाई आवे भेळी। मरिया टरिया में नीठ जाता अर कीं हाथ आवे। कानजी बात बदलता बोल्या कि आ बात को गलत है, घरे कांई चीज कोनी मिले, घरे कांई कोनी मिले। मैं कियो, थाके घरे कांई ठा कदई मिठाई बणती वेला। मैं कियो, थाके घरे कांई ठा कदई मिठाई बणती वेला। मैं तो म्हारा घर की कहूं कि होळी दियाळी की तो होगन लागजो मती, आडे दिन देखां, मीठो ना हो तो चाह ही देखी म्हां तो। होळी दियाळी की तो होगन लागजो मती, आडे दिन तो मीठो ना हो म्हारा घर में तो हुवे कोनी, मैं तो म्हारा घर की कहूं। थारे कांई ठा मिठाइयां बणती वेला। इत्ता दिन तो मैं आप ही देखतो कि लोग मरिया ठरिया का जीमण वास्ते इत्ता कळजळ क्यों करे। मैं भी आ देखतो लोग इत्तो कळजळ क्यों करे मरिया ठरिया का जीमण वास्ते, लोग यूं चारूं मेर भी फिर ढूंढे, घर को काम खराब कर दे, घर बाने आवड़े ही नहीं, जकी नहीं पड़े कठी, बेगी बेगी गया बठे जाओ निकर, जीमण करणो, कीकर ही करो करणो है। इत्ता कळजळ क्यों करे? आज थाकी अकबर बादशाह की बात हुणी, जण हमझ में आयगी कि आंकी तो हाय भी लाग सके। कानजी रीस कर बोल्या कि तू बात ने उल्टी ले जावे। मैं कियो कि थां तो यूं कहणो चाहो कि लोग दिल्ली का बादशाह ज्यूं मोळाया बगड़ा लेवे। बे आ कहणी चावे कि लोग तो मोळाया जीमे। मृत्यु भोज में जावे ना, तो थोड़ो घणो जीमे, बाकी भूखा कोनी है। ए तो घरूं जीम र आवे सब। ए तो मोळाया थोड़ो थोड़ो खावे ना, तो खाय लेवा मिठाई। मोळ छांटे। मोळाया टाइप बोली, मने कोई हिंदी लफ्ज तो ध्यान में नहीं आ रियो। मैं कियो, थां यूं कहणी चाहो कि लोग दिल्ली का बादशाह ज्यूं मोळा या बगळा लेवे, जीमण को कोड कोनी? बे बोल्या, हाँ, जीमण को कोड तो है ही कोनी। कियो, जीमण को कोड तो है ही कोनी, पहली हूंतो कोड, पुराणा जमाना में, अब कोड है ही कोनी। बे कियो, हाँ, जीमण को कोड तो है ही कोनी। बे बोल्या, हाँ, कोनी, अबे तो जका में उठ ही गो। जीमण को कोड तो है ही कोनी, अबे तो जका में उठ ही गो। मैं कियो, कान जी, थां अकबर बीरबल की जकी बात इती मांड रखी हुई, आ बात बहुत कीमती है, अब बदलो मती। अब थां बात ने बदलो मती, इनकार मत करो, आ बात सही है थांकी, बदलो मती। ई पेटा रू मानखा की क्यों जाडी राखो? और देखो पेटा रू नाम तो मैं जद भी दे दियो। ई पेटा रू मानखा की क्यों जाडी राखो के लोग मोळा आया जीमे? आ कोई थांकी र म्हारी एकला की बात तो है कोनी, जको इने ढकी ढूमी राखणी पड़ी, ढकी ढूमी इने प्रकाश में नहीं लावणी, उजागर नहीं करणी। आ कोई थांकी र म्हारी एकला की बात तो है कोनी, जको इने ढकी ढूमी राखणी पड़ी। दूजा आणा टाणा में तो घरधणी ऊपरे ऊभा कुआ गिणे। दूजा आणा टाणा में शादी है और है तो घर को मालिक है जो ऊपरे खड़ो रिया करे। आप खाणो खा रिया हो तो वो ऊपरे ध्यान राखे कि कुणा पूड़ी की जरूरत है, कुणा ने जलेबी देणी है, वो हगळी बो देवे, ध्यान राखे। तो अबे और कुण कितो ज्यादा जीम रियो, ईको भी ध्यान में रेवे। मरिया ठेरिया में तो बस हाव हूना जीमण। दूजा आणा टाणा में तो घरधणी ऊपरे ऊभा कुआ गिणे, ई वास्ते घणकरा लोग तो मरिया ठेरिया में ही रंजर जीमे। कोई मरे जणा ही लोग रंजर जीम्या करे, क्योंकि अब घरधणी तो घणो दूर बैठो है। गरम पकौड़ियां कढ़ाय लो अलग हूँ, गरम पूड़ी मंगाओ, हर एक चीज गरम गरम मंगाओ, नई बणाय लो कोई चीज पुराणी पड़ी है खासा टाइम हो तो। आपां देखां के 12 दिनां में जीमता मिनखां के हियाळा में पसीना का ताल हो जावे। सर्दी में ही मृत्यु भोज जीमे जका आदमियां के पसीनो पसीनो हो जावे। सर्दी का महीना में भी कपड़ा भीग जावे पसीना हूँ, क्योंकि जीमण में जोर करे, पूरी मेहनत करे, जीमे जे ढबे ही कोनी। आपां देखां के 12 दिनां में जीमता मिनखां के हियाळा में पसीना का ताल हो जावे। घणकरा तो माथो हाड़ खावे, हाड़ खावे यानी तरबतर हो जावे। घणकरा तो माथो हाड़ खावे, जरा जाता थाळी माथूं उठे, ई 12वां की थाळी माथूं आदमी भूखो उठ जावे और हाथों हाथ जीमण की हर कर ले, जरा बीरबल की बात मानूं, दुनिया भूखा मरती मरे। मैं कियो, वो बादशाह तो लाई घरे जीम रयो रोटी, घरे कितनी जीमे आदमी, घरे तो नाप हूँ जीमे हगळा ई, घरे कोई पसीनो कर कर जीमे के? घरे कोई पसीनो कर कर इतनी मेहनत कर कोन जीम्या करे? घरे तो वो बित्तो ही जीमे तो बिन जीमणो है, पण बठे जबरदस्त मेहनत हुया करे मरिया ठेरिया में। पर मैं कियो बाने, मैं कियो बीरबल गलती कर ली। अगर 12वां की थाळी माथूं जीम्योड़ो, मृत्यु भोज में जीम्योड़ो आदमी ने कोई जीमाय दे पाछो, अकबर तो बादशाह तो आपके घरे रोटी जीम रयो, घरे रोटी जीम्योड़ो तो भळे और जीम ले, पण मृत्यु भोज में जीमर निकळे जका आदमी ने को लीजे जीम ही कांई, कांई जीम ही। वो तो पसीना हूँ भीग्योड़ो वे आगी जीम जीमर। ई 12वां की थाळी माथूं आदमी भूखो उठ जावे और हाथों हाथ जीमण की हर कर ले, जरा बीरबल की बात मानां के दुनिया भूखा मरती मरे। मैं आ बात की बाने। अठूं कोई मृत्यु भोज जीम्योड़ो आदमी ने अगर कोई जीमाय दे ओरूं, तो बीरबल की बात ने मैं मान लूं कि दुनिया भूखा मरती मरे, नहीं तो मैं कोन मानूं। ई वास्ते मैं तो देखूं कि बीरबल या तो चूक गो, बीरबल भी या तो चूक गो, बिन ठा कोनी, गलती हुई है बीरबल हूँ कोई। मैं तो देखूं या तो बीरबल चूक गो, या फिर ईसा हूना जीमण जद हूंता कोनी, या एड़ो हूनो जीमण जद घर को मालिक आ ही नहीं सके। घर का मालिक माथे पाबंदी है कि जीमे जद कोई नहीं जाणो। मिनख जीमे जद नीचो माथो राखो, अठी बैठा हो, बठीने देखणो ही नहीं। कितो तो बणायो और कितो जीमियो, कांई करियो, बट नहीं, बिल्कुल बात नहीं करोला। तो मैं आ कियो, ई वास्ते मैं तो देखूं कि बीरबल या तो चूक गो, अरे ईसा हूना जीमण जद हूंता कोनी, के माल खरीदणू लेर खायर उठे जद ताई गर्दनी ने चूं ही नहीं कर सके। ई मृत्यु भोज में माल खरीदण ऊं ले, खरीद फरोख्त ऊं ले और जीमे पूरा आदमी जद ताई गर्दनी बठे जाय नहीं पूछ सके, कठूं खरीद्यो, कितो खरीद्यो, काई खरीद्यो, किसो ब्रांड खरीद्यो, घर का मालिक बिल्कुल नहीं बोल सकता। और जीमे लोग करी नहीं, उस इलाके में वो जा ही नहीं सकता। मृत्यु भोज में ये नियम है। तो मैं कियो गर्दनी चूं ही नहीं कर सके। म्हारा विचार में बीरबल आपका महल में बादशाह के हाथे नहीं फिरतो तो बा आधी मिठाई उबरती कोनी। मैं कियो अगर बीरबल बादशाह के हाथे नहीं फिरतो महल के मांयने और हूनो बादशाह बड़ जातो दिल्ली महल में, वा मिठाई हगळी खा जातो। क्यों बीरबल हाथे बेवो, वो हंका मारतो, थोड़ी थोड़ी खाई जगह जगह। मैं कियो के बीरबल आ गलती करी। हाँ, बीरबल आपका महल में बादशाह के हाथे नहीं फिरतो तो बा आधी मिठाई उबरती कोनी। बीरबल आ गलती करी के दिल्ली का बादशाह बींका घर में पड़िया जीमण में ही मुंडो टेक दियो। दिल्ली को बादशाह बींका घर में पड़िया जीमण में ही मुंडो टेक दियो, आळा में पड़िया जीमण में ही मुंडो टेक दियो। बींका मुंडो टेक दियो जणे बीने ऊपर नहीं ऊभो रहणो, बीरबल ने बींके माथे हाथे नहीं रहणो, हूनो फेरणो बीने। बात तो आ ई है कि भाई दुनिया भूखा मरती मरे, अठे आ बात भी कोनी कि रोटी मिले कोनी जका ऊं भूखा मरे। अब आ बात तो कोनी है कि बाने रोटी मिले कोनी, रोटी तो दिल्ली का बादशाह के रोटी कोई घाटो, पण वो भी भूखा मरतो मरे हो। तो आम आदमी की तो काई चिकारी है। मैं कियो अठे आ बात कोनी है कि रोटी मिले कोनी जका ऊं भूखा मरे। दिल्ली का बादशाह के तो घरे रोटी को घाटो ही कोनी हो, वो ही भूखा मरतो मरियो। आपां और बादशाह में फर्क इतो ही है कि बादशाह हाँ करगो, बादशाह हाँ भर ली बीरबल के मुंडा आगे, हाँ बात सही है, दुनिया भूखा मरती मरे। बादशाह की हिम्मत है, वो हाँ भरी है कि हाँ बात सही है और दुनिया भूखा मरती मरे, पण आपां हंकारो कोनी भरां। बादशाह में आपां में इतो ही फर्क है, मैं कियो। बादशाह में और आपां में इतो ही फर्क है कि बादशाह हाँ करगो के दुनिया भूखा मरती मरे और आपां हाँ करां कोनी। आपां लोगां हूं डरां कि लोग काई केला, आंके घरे भूख आयगी दिखे, यूं डरे जका हूं हंकारा लागे कोनी, डरे जका हूं हंकारो लाग्या कोनी करे। ए जका कहे ना कि खावण कोई कोनी मरे, ए डर रही है। ए देखे मां की बात गड़बड़ हुई जी कठी। डरे जका हूं हंकारो लागे कोनी, हंकारा में काळजो चाहिजे। आपां होचां बादशाह हाँ करगो, अर आपां नटिया जावां। दीखती बात है कि आपां कमजोर हां और जोर बिना हंकारो लागे कोनी। बादशाह तो हंकारो भर लियो भाई, दुनिया भूखा मरती मरे, और अठे हगळो कचरो है जो कह रियो नहीं, जीमण की खातर कोई कोनी जावे। तो ठीक है, जावां जणा थोड़ो मुंडो ऐंठां, जीमण वास्ते कोई कोनी मरे। बीरबल ने ई बात की ठा ही कि हाँ करणा में जोर पड़े, नटणो होरो है, ई वास्ते वो आपां के हारो राखण हारू बादशाह ने आगे राख्यो। बीरबल ने ठा ही कि हरेक आदमी हंकारो लागे कोनी, दुनिया तो भूखा मरती मरे, आ बात सही है, पण वो ई वास्ते बादशाह ने आगे राख्यो कि भाई बादशाह ही भूखा मरतो मरियो तो थातो काई हो। दिल्ली को बादशाह अकबर, वो ही भूखा मरतो मरतो, आपां तब जावां तो कठी काई दिक्कत काई। तो बीरबल है जो बादशाह ने आगे राख्यो, आपां के हारो राखण हारू। हाँ, बीरबल ने ई बात की ठा ही कि हाँ करणा में जोर पड़े और नटणो होरो है, ना देणी होरी है, ई वास्ते वो आपां के हारो राखण हारू बादशाह ने आगे राख्यो कि बादशाह ही भूखा मरतो मरियो। आ बात बहुत कीमती है। इनके वास्ते तो बीरबल बादशाह हूं पंगो लियो। ई बात ने साबित करण वास्ते बीरबल दिल्ली का बादशाह हूं पंगो ले लियो। बादशाह पंगो लियो और लोग कहवे कि बीरबल भी नागौर जिला को जायो जलमियो हो। और बी जमाना में इतनी हाची हाची कह देतो, और आपां का जिला का आदमी आज हूं 500 साल पहली पूरी दुनिया में के सामने जका भरम को पर्दो उघाड़ियो हो, आपां आज भी भरम में जीवां हां। जको भूखा मरता मरण आलो जको भरम हो, बीको पर्दो उघाड़ियो दुनिया का हामो बीरबल, और आपां आज भी भरम में जी रिया। आपां होचां कोनी कि आपां में एकला में तो है कोनी। जको इने ढकी ढूम ही राखां। अकबर ही भूखा मरतो मरियो, जणा आपां की कांई चिकारी है? दिल्ली को बादशाह ही भूखा मरतो मरियो, जणा आपां की कांई चिकारी है? आपां हां कुण? मैं खासा टाइम हूं बोले हो और कानजी आपका चुपचाप हुणे हा। मैं विचार करियो कि कानजी हावचेती करे, ठीक है, ए झक्का ढाकण हूं। मैं कियो भाई कानजी अब हावचेती कर रिया है और ए झक्का ढाकण हूं ई बात ने 500 साल हूं ढकता आया है, बीने फाटण दे कोनी। मैं चावे हो के ढकी ढूमी राखण री खातर कीं खांचा ताण करे तो ढाकण लीर लीर हो जावे। आ जको पर्दो है, इण बात ने उगाड़नी कोनी चावे, उजागर कोनी करनी चावे कि दुनिया भूखा मरती मरे। और ई वास्ते वे साइलेंट हुईगा, म्हारी बात ने हुणबो हो रिया, बोलिया कोनी। जण मैं कियो, ए झक्का ढाकण हूं ई बात ने 500 सालां हूं ढकता आया है, बीने फाटण दे कोनी, फाटण दे कोनी। मैं आ चावे हो के ढकी ढूमी राखणी की खातर खांचा ताण करे तो ढाकण लीर लीर हो जावे, पण म्हारा चावणा रो बठे कांई? ए घणा चातरंग है, ए बीरबल ने ही काढ र कोनी दियो, ए बीरबल ने ही कीं काढ र कोनी दियो। हरू हरू मैं आने चिड़ता देख्या, मैं होच्यो कि आ पोल उघड़ जी। अब कानजी की मून खोलण वास्ते मैं नुवो पासो फेंक्यो। बे जका मौन हुयोड़ा साइलेंट हा, बांकी मून खोलण वास्ते मैं नुवो पासो फेंक्यो। मैं कियो, कानजी, थां बीरबल ने ज्ञानी मानता होला, वो घणो ज्ञानी कोनी हो। कानजी कीं हास करियो अर बोलिया कि बात तो सही है, लोग तो बीने कहता होला, मैं ज्ञानी कहता होला, मैं तो बीने मस्करो ही मानूं। मैं कियो, मैं तो बीने खुद ही मस्करो ही मानूं, वो तो मस्करियां करतो, मजाक करतो, मजाकिया हो। तो लोग तो कीं कहता वेला, मैं तो बीने मस्करो ही मानूं, ज्ञान चर्चा दूजी हुवे। इतो कहर कानजी पाछी मून झेल ली। मैं औरूं कोशिश करी के लोग बीरबल ने हाजिर जवाब केवता। मैं कियो भाई बीरबल ने लोग हाजिर जवाब केवता, दुनिया भूखा मरती मरे, ई बात में भी वो चूक गो, वो हाजिर जवाब भी कोनी हो। नहीं जरा बीने आ कहणी कि आपका घर में धाप र कोई कोनी जीमे। बात तो आ ई होणी चाहिए कि भाई आपके घरे कोई धाप र कोनी जीमे। हाँ, मरिया ठरिया में कोई भूखो रहे कोनी। मरिया ठरिया में जीम्योड़ा आदमी ने, मृत्यु भोज में जीम्योड़ा आदमी ने पाछो जिमावो जण ठा पड़े। आपका घरूं जीम्योड़ा आदमी ने कोई जिमाए दे। क्यों आपका घरे कोई पसीनो करे थोड़ी जीमे आदमी, इतनी मेहनत थोड़ी करे घर में। मैं कियो कि वो चूक गो, वो हाजिर जवाब भी कोनी हो। नहीं जरा बीने आ बात कहणी कि आपका घर में कोई धाप र कोनी जीमे। हिंदुस्तान का बादशाह भी आपका घर में धाप र कोनी जीम सक्यो, हिंदुस्तान को बादशाह भी आपका घर में धाप र कोनी जीम सक्यो, कसतो रियो। मैं कियो, दिल्ली को बादशाह ई बात ने पतवाण ली, पतवाण भी लीवी कि आदमी जीमण हूं कदी धापे कोनी। दिल्ली को बादशाह इण बात ने पतवाण ली, प्रयोग द्वारा सिद्ध हुई कि आदमी जीमणा हूं कदी धापे कोनी। मौसर में तो आपां जीमां भी जुगती हुआं, मन मन में हगळा जाणां कि आपां जीमां रा हां। आपां जाणां कि अकबर बादशाह घरे जीम्योड़ो हो, और तो ही जीम लियो। आपां अठे बैठा ही चिड़ां कि घरे कोई भूखा थोड़ा ही रहवे। बात भूखा रहवण की कोनी है। आपां ने घर की खाण चरचरी लागे और गुड़ परायो मीठो। ई वास्ते आपां दूजां के घरे तीन डकारां आयां पहली जीम र उठां कोनी। दूजां के घरे जीमां जणा तीन डकारां आवे जणा जातां र उठां म्हूं। तीन डकारां आयां पहली जीम र उठां कोनी। कानजी बोलिया के जणा घरे भूखा ही रहवां? बे रीस करी के जणा घरे कांई भूखा ही रहवां कांई? जीमण जूठण में तो भेळा बैठण हूं ज्यादा जीमीजे। मैं एक और उदाहरण दियो कि जीमण जूठण में तो चार आदमी भेळा बैठ जाओ थाळी माथे, एक थाळी माथे, जण ज्यादा जीमी जावे। भाई घरे कोई भूखा थोड़ा ही रहवे। जीमण जूठण में तो भेळा बैठण हूं ज्यादा जीमीजे। मैं कियो कानजी, ई बात को हंकारो आपां हूं कोनी लागे। अकबर जिता काळजा आळा आपां कोनी। तो इतनी होरी हां कर, होरी हार मान लां। आपां देखां के ज्यादा जीमणा हूं गाभा भीग जावे, जणा उठां। आपां ऊभा होती पहले हंका मरता केवां के भाईड़ा, भेळा बैठणा हूं ज्यादा जीमीजगो। आ कोनी कां मैं नीत खराब ही और लोगां को जीमणो ई वास्ते ज्यादा जीम्यो। आपां कां मैं तो भेळो बैठो तो ज्यादा जीमीजगो। पहले तो जीम ले और बस ऊभा होती वेळा, खड़ा होती वेळा के भेळा बैठणा हूं ज्यादा जीमीजगो। मन मन में आपां हगळा जाणां हां के परायो माल हो, जको आपां जाण अर हल्लो जीम्यो हां। कई मिनख मोसरबंदी करावणिया ने हाय लागण को भी केवे, क्योंकि ओ हूनो जीमण है। ईमें मनचायो माल खरीदां, रांधां अर जीमां। मनचायो तो खरीदां, मनचायो बणावां और मनचायो जीमां। शादी ब्याह में न तो मनचायो खरीद सके कोई, न मनचायो बणा सके और न मनचायो जीम सके। हो सके बीरबल ओ हाग देख्यो नहीं होला। मैं क्यो भाई बीरबल देख्यो नहीं होला, बट रेवतो दिल्ली में, कांई ठा नहीं होला बीं जमाना में दिल्ली में। अबार बीरबल आ जावे अठे बाड़मेर में, जालोर में, सिरोही में, जोधपुर में, नागौर में देख ले तो बीने ई ठा पड़ जे। हूँ क्यो बीरबल ओ हाग देख्यो नहीं वेला, ओसर मोसर जीम्योड़ा लोगां ने देख लेतो, तो बीरबल आ बात कोनी केवतो के दुनिया भूखा मरती मरे। बीरबल आ बात कोनी केवतो दुनिया भूखा मरती मरे। बीरबल आधी मिठाइयां को लोभ करियो, जणा आधो ज्ञान हीक कर मरगो। मैं क्यो बीरबल ने आधो ज्ञान ही मिल्यो, क्यों वो आधी मिठाइयां बचाय ली। बादशाह के ऊपर नहीं खड़ो रहतो तो वो हगळी जीम लेतो और बीने पूरो ज्ञान मिल जातो। बीरबल आधी मिठाइयां रो लोभ करियो, जणा आधो ज्ञान हीक कर मरगो। मिठाई खरीद ही लीवी, जणा पछे पूरी खावण देणी। मिठाई उबार अर बादशाह ने भूखा मारियो और खुद बीरबल आधो ज्ञानी रियो। म्हारी तरफ हूं बीरबल मिले जणा ए हमचार केवणा है, थाने कह दूं हगळां ने। म्हारी तरफ हूं बीरबल मिले जणा ए हमचार केवणा है के थारा बादशाह ने टोळ और लिया और कोई मोसर का खुला बाड़ा में बाड़ दे, और मृत्यु भोज में भी बाड़ा में बाड़ दे, जको जीम ले और थने भी ज्ञान हो जावे, तो पर जीम सके बादशाह भी थारो। तो आ एक रचना ही। ईंके बाद में मैं कीं कमेंट आया बां ने देख लूं, शायद नेटवर्क की प्रॉब्लम बता रिया है लोग बाग। जो भी है, एक दो कोई बात आयोड़ी हो तो बीं माथे बात करां और बाद में आपां थाके हो तो और आता ही करां। चर्चा को विषय तो ठा ई पड़गो। भाई राकेश जी पंवार के शेयर करो सभी, अन ठीक लागी कोई बात। हो सके मने कहाणी केवण को ढंग कोनी आवे, रचना तो बहुत शानदार है। प्रणाम, साधुवाद, राम राम, नमस्कार सब। हाँ, तो हाँ, हनुमान जी दूंदवाल के जावां जणा दस्तूर तो करणो ही पड़े, जीमण रो, नहीं तो नाराज हो जावे, नाराज हुवे जीमावे बे। हाँ, जीमण रो दस्तूर करां के मुंडो ऐंठां। अबे मुंडो ऐंठता ऐंठता ही लोगां का 7-8 लाख को उजाड़ कर देवे। ते पूरा धाप पर जीम्या हुवे तो 1 करोड़ खावे। ई हिसाब हूं। ए धाप पर कोनी जीमे मरिया ठरिया, मुंडो ऐंठे थोड़ो। आगलो केवे जण थोड़ो दस्तूर करे। पप्पू चौधरी, बहुत अच्छी कहानी कहते हो गुरुजी। कहानी तो किवी थी मैं अच्छी, कहानी केवण को तरीको कोनी आवे शायद मने। कहानी में तो कोई कमी कोनी। हाँ, पप्पू चौधरी के मन मनवार रा भूखा है मिनख तो। हाँ, मनवार रा भूखा है। चलो, ई माथे तो आपां बात हुयगी। इनके अलावा और कोई बात करनी हुवे तो आप लोगों की तरफ कोई मिली तो देखां। और शायद म्हारा हिसाब हूं बात है जी पूरी कट रही है, पूरी जा ही नहीं रही है सही ढंग हूं, एड़ो सोक लाग रही है। हाँ भाई, कह रिया है, बहुत ही शानदार कहानी तो राशिद गोरी जी ने चोखी लागी। ईंको मतलब है कि कहानी कटी कोनी, बात ठीक हुई की कांई। खैर जो भी है। हाँ। कीकर लागे आ बात के लोग, बादशाह की वो बात, दुनिया भूखा मरती मरे। या मैं एक बात आ भी की कि आपके घरे धा पर जीमे कोनी। एक बात आ भी की कि ये मृत्यु भोज के जीम्योड़ा आदमी ने पाछो कोई जीमा दे तो ठा पड़े कि दुनिया भूखी रहवे कांई खावण में। दो चार और बताई, जैसे ब्याव शादी के मांयने है तो जीमण भोजन खरीदणू ले, रांधणू ले, घरधणी चावे ज्यूं करे। जिसके घर में शादी है, वही सामान खरीदता है, वही अपने हिसाब से बनाता है, वही लोगों को पास खड़ा रह करके खाना खिलाता है। पर मृत्यु भोज में आपां ही खरीदां, आपां ही बनावां और आपां ही जीमां, वो आ ही नहीं सके। उसको पाबंद कर रखा है कि वहीं बैठा रहे। अब आजकल पाबंद करण जावे पुलिस वाला, बीट कांस्टेबल और भाई पटवारी जी वगैरह जा रिया है, तो पाबंद करियोड़ो आदमी भी आंक आली पाबंदी ने कोनी माने, आंक की पाबंदी ने कदी तोड़े कोनी। जीमे जठे वो कोनी जावे मरे। हाँ भाई, एले से सुनील चौधरी के ऑडियो और वीडियो दोनों क्लियर, बहुत अच्छी बात है, क्लियर है तो फिर बात तो ठीक हो गई है लगभग। अब दूजी काले ई जीमण संबंधित एक दो बातां और भी की भी काले मैं। और भी कोई कहानी केवूं थां केवो तो, थाने ठीक लागे तो। नहीं, अब कांई आज अठे जोधपुर आयोड़ो हूँ, रसोई में बैठो हूँ, पंखो तो चाले पण इतनी तेज स्पीड करे, जरा बोल आवाज घणी करे। एक कहानी कह दूं और, एक घटना है कि घरे लोग किता जीम्या करे और घरे कणाई जीमण बणावे भी है, कोनी बणावे, कदी चोखो मनचायो। जला मरिया ठरिया मनचायो जीमण बणावे, बेड़ो घरे भी आपके कणाई बणावे कांई आदमी, बी माती है कहानी। तो एक कोई नाम तो मैं आदमी को याद रियो, गांव को नाम भूल गो। रामनिवास नाम कर कोई आदमी, फौज में नौकरी करतो दिल्ली में। आ कहानी म्हाने कोई हुणाई बी टेम, मृत्यु भोज को आंदोलन चलतो जना। तो वो केवे वो फौज में नौकरी करतो दिल्ली और लुगाई भी हाथे रेवती, लुगाई टाबर हाथे ही रेवता। बींको कोई छोटो टाबर हो। जर बा लुगाई कियो, बा दोनों ही भाई बहन कियो, लोग लुगाई कियो कि आपां बहन ने ले लां बठे। तो बा आपकी नणंद ने कियो, बाई जी थे ही हाल जाओ, छोटी नणंद ही, और म्हारे अठे टाबर है जो काम काज में करें कि मैं कोई खाणो पीणो बणाऊं, बिन टाइम टाबर को ध्यान राखो। और बठे क्वार्टर में रेवता, क्वार्टर ऊपर नीचे भी आ कई बीमारी आई, और ई वजह हूँ बहन ने हाथे लेगा ताकि बी टाबर की साल संभाल करण वास्ते। बा बहन भी बठे रेगी 4-6 महीना। संयोग की बात हुई कि 4-6 महीना पछे एक मोटा भाई बठे दिल्ली आयगा और बी बहन ने गांव लेर आयगा। वो मिलण आयगा और मोटा भाई के हाथ बहन ने गांव भेज दी। बहन गांव आयगी। गांव आए पर आपकी माँ ने आ बात की कि माँ, ए भाई भाभी है ना, बठे घरे हीरो रांधे अर खावे। आपणे रिवाज है घरे हीरो, घरे हीरो तो कोई जापे थापे वे जण रांधे, के कोई गनाईत आ जावे जण रांधे। घरे हीरो तो कोई कारण, हाँ, जचे जणे हीरो रांध ले घरे, कणे लापी रांध ले, कणे की, वो तो घरे हीरो रांधे, घरे लापी रांधे, अर खावे हाथे ही। ना अंदर खावे, मन हुवे जणे खाय ले, बणाए बणाए। अबे कांई दिल्ली में रेवे और दिल्ली के मांयने पूरा इंडिया भर का लोगों को मिश्रण है, कई तरह का लोग रहता, कोई कीं खावता, कोई, तो एक दूजा का खान पान को थोड़ो बहुत असर, अगर कोई वेजिटेरियन है तो वेजिटेरियन के, वेजिटेरियन वाला को असर हो जावे, नॉन वेज वाला नॉन वेज को असर, पण तो असर पड़गो। दूसरा लोग भी कणाई कणाई मीठो सूठो करता देखे तो वो ही हरू हुईगो। क्योंकि जठे मृत्यु भोज नहीं हुवे, बाने तो कणाई कणाई हलवो बणाणो पड़े। आपणे तो कांई है, हलवो बणाओ कांई, कोई मरी जणे हलवो खाय ले, ही तो बणियोड़ो ही मिली। नुकती खाय ले, कीं खाय ले। अर क्यों ब्याव शादी को तो सीजन है, कणाई तारो लाग जे, कणाई ब्याव बंद हो जे, कणाई 3-3, 4-4 महीना, 6-6 महीना तांई ब्याव कोनी हुवे, पण मरण को रोटेशन चलतो ही रेवे। आदमी 15 दिन हूँ कठे कठे मर जे कोई कोई। आपणा गांव में नहीं मरे तो पाड़ोस में कठे दूजा गांव में मरे, बठे पेरावणी ले जावां तो बठे जीम रह जाओ। और यूं कर वो रोटेशन चलतो रेवे पूरी साल। हर 15 दिन हूँ आदमी ने जीमण मिल जावे हर गांव में लगभग। तो यूं कर बहुत बढ़िया रोटेशन है। और वो तो कियो, माँ ने कियो, माँ बे तो जचे जणे ही घरे हीरो बणाय दे, ला आप ही बणाय ले, खाय ले। माँ ने जाळ जाळ फूट गई, हीरा बणाय बणाय खावे। क्योंकि आपरो सटको पूरो, बेटो और बहू जरा कांई धूड़ कमावे, नौकरी करे, ऐसे हीरा रांध रांध खाजी अगला, वो जगह नौकरी मिली जगह। मैं तो कहूँ, थोड़ो हीरो रांधे तो ही रुपया मृत्यु भोज जितना ही लागता होना। आ कोनी भाई, थोड़ो घरे रांध लां, बीं कोई इतना रुपया थोड़ा ही लागे। पण ए तो बीने बीने उडीके मरण वाला ने के बठे जीमां, रांधना घरे तो कोनी बणाओ, भले कीं हो जाओ। तो यूं कर परो, अब बा डोकरी तन्नाट करे सब। बे लगभग 8-10 महीना पछे आया ओरूं। जद बा डोकरी तो ही बींगे आपरो सड़ियोड़ो पूरो। बेटो और बहू आया, गाड़ी हूँ उतर परार घर दीने गया। बेटो थोड़ो आगे बेवो, वो आपको थैलो मेल लियो, बींद नी जाए परी और हासू के पगां लागी। दिल्ली हूँ आई जण पगां लागण को रिवाज है गांव में। तो वा पगां लागी, पगां लागते हासू तो बीमरी उछली सा। तो बड़ा जे हीरा रांध रांध खाओ था बठे, गळ पड़गी बुरी तरह। मत बापड़ी देखियो, इतना टाइम I जण कई बेटा फलो फूलो, यूं हुओ, थारे टाबरियो निरोगो है कोनी है, कीकर है बेटा, हावळ मने बात के। नहीं सा, बात हीरो क्यों खाई लियो के? हीरा की जाळ उठी बीने, घरे हीरो रांध र खावे। अभी डोकरी ना ठा कोनी के बठे बा कांई पेरावणी में जावे कठे, कठे खावे हीरो। घरे अगर नहीं रांधे 12 महीना में कदी, तो बा खावे कांई बापड़ी। थारे तो पेरावणियां घणी, कणे कोई मर जे, कणे कोई मर जे, तू तो जमर हगळा हाड़ियां भीजे जाता री उठे तू। बींके तो कीं हाथ ही कोनी आवे, बा घरे ही रांधे, थोड़ो थोड़ो खावे। हाणा जी कोई इत्तो तो खावे कोनी। मृत्यु भोज में तो खावे भी तो घणो है ना। पण बे डोकरी तो आपका हिसाब हूँ बात कर रही है। तो ई तरह की आ एक और कहानी, और भी घटनावां तो ही है बार मने एकदम याद कोना आवे, फिर भी हूँ कांई करनो है, आपां ने तो मोटी मोटी बात की है। मृत्यु भोज को आंदोलन बहुत सफल चल रियो है और इत्तो तो मानत कोई उम्मीद कोनी। लगभग 80% हूँ ज्यादा कंप्लेंट, शिकायतां माथे अमल हो रियो प्रशासन की तरफ शानदार। प्रशासनिक अधिकारी पूरा जोर दे रिया है और इत्तो बढ़िया, क्योंकि थां कने भी वीडियो वगैरह है, कैमरा फोटो खींच सको। और ऐ जगह नौकरी वाला तो जीमे ना कठी, आंका तो वीडियो बणा लो। मृत्यु भोज में जीमता दिखे ताकि नौकरी में थोड़ी गोता पड़ सके थोड़ा थोड़ा। घणा तो गोता घाले कोनी अधिकारी, पण थोड़ा थोड़ा पड़े तो आपणे कांई लियो। हर पंचर जीमता दिखे ना कठी, आंका तो वीडियो बहुत जरूरी है। तो वीडियोग्राफी, फोटोग्राफी, ये चीजां चलती रहणी चाहिए और शिकायतां रेगुलर होणी। शिकायतां बिना तो मामलो बैठेलो कोनी। कोई गुंजाइश नहीं है कि कोई आदमी रुक सके। शिकायत को बहुत जोरदार असर देखियो मैं तो। शिकायतां तो पहले भी हुई, पण बिन टाइम इतो असर कोनी हो। अब के असर है सरकार को खुद की तरफ हूँ लेटर जारी करियोड़ो, ईं वास्ते अधिकारी है जो काम कर रही है। बस। हाँ, कठी कठी से कठी नेगलेंसी हुई, कोई थोड़ी गड़बड़ हुई है, वो कोई घणो नहीं कह सकां। हाँ, वो एक ईमेल हूँ शिकायतां आ रही है, बीं माथे काम हो रियो। हाँ, जठे शिकायतां जका जीमवा रा बैठा रहे ज्यादा, तो बे करनी कोनी चावे, बे देखे म्हां काई खावां जी, शिकायत करां तो। ये बात सूचनावां कम मिल रही है, बाकी ये काम जोरदार हो रियो। हाँ, एक महीने काई है कि मृत्यु भोज वो अधिनियम तो जाणता होला थां लोग सगळा ही। मृत्यु भोज, राजस्थान मृत्यु भोज निवारण अधिनियम 1960 राजस्थान में बण्यो। बाकी मृत्यु भोज निवारण अधिनियम मध्य प्रदेश में तैयार भी हुए और एड़ा ही मृत्यु भोज हुए लगभग, पण बां कने कानून ही कोनी। उत्तर प्रदेश में भी हो रिया है मृत्यु भोज काफी, हरियाणा में भी हो रिया है, पण बां कने कोई कानून कोनी। इतना बड़ा कोनी हो रिया उत्तर प्रदेश, हरियाणा में। मध्य प्रदेश में तो बड़ा पैमाना का मृत्यु भोज हो रिया है काफी कई इलाका में। तो आपणे अठे कानून है, राजस्थान मृत्यु भोज निवारण अधिनियम 1960, वो आ कह रियो है मृत्यु भोज की परिभाषा। परिभाषा में वो कहवे कि मृतक के घर पर किसी भी दिन, मौत के बाद किसी भी दिन, 12वें दिन, तीसरे दिन, दूसरे दिन, पहले दिन, 17वें दिन, 40वें दिन, कोई भी दिन हो, आ कोनी कियो 6 महीना पछे भी अगर वो तो मृत्यु भोज है, तो क्यों मृतक के घर पर मौत के बाद में किसी भी दिन यदि इस प्रकार का आयोजन होता है, नुक्ता, चूलम, गंगा प्रसादी, मतलब ये चीजें अगर होता है और उसमें मृतक के परिवार के अलावा कोई खाना खाता है, राजस्थान मृत्यु भोज निवारण अधिनियम कहता है कि मृतक के घर पर मृतक के परिवार के अलावा कोई खाना खाता है तो वो मृत्यु भोज है। मृतक का परिवार आप समझ गए होंगे। परिवार में लोग कहें 50 घरां ने के परिवार कहे म्हांके, नहीं, परिवार वही है जो राशन कार्ड है, परिवार तो वही हुई। ज्यादा हूँ ज्यादा बींका उत्तराधिकारी है जका हो जाओ, और तो किसो परिवार हुई? बींके घर में वो मरियो जक दिन कित्ता जणा, मरियो जका हूँ 2 दिन पहले कित्ता आदमी खाणो खावता डेली, बे आदमी खाणो खा सके और भी, पण मरिया पछे यूं नहीं है दूजा घर में के वो मरगो और अब आपां खाय लो अठे, अगला ही भेळा हो जाओ बठे, अर बठे बैठ बैठा खावे। तो आ बात है जकी बा मृत्यु भोज में आवे। हाँ, बीं में एक चीज और घाल दी हुई कानून में। बिन टाइम आपां ने ठा है तो कानून 60 में बणियो और राजस्थान की विधानसभा में 52, 57 आ चुनावां में लगभग 40% पंडित लोग हा एमएलए, 40% तो ज्यादा, लगभग 40% ही राजा महाराजा हा, 20% में दूजा हगळा आवता। आ कंडीशन ही बिन टाइम। तो 80% लोग बे हा, और बे कियो भाई पंडितां वास्ते कीं राखणो पड़ी, और पंडित जको पूजा पाठ करने, अब कई गांवां में पंडित कोनी, वो 10 किलोमीटर आ रियो, 20 किलोमीटर पैदल आ रियो है, और बठे बांके वो कर्म कांड कोई करावे छोटा मोटा, वो मृतक को परिवार है, तो बीने रोटी घाल सके कियो। पंडित रोटी खा सकता, पंडित, फकीर, पादरी या वो लिखा हुआ है उसमें, जो पूजा करने का काम करेगा, जो कर्म कांड करेगा, वो खाना खा सकता है। हाँ, अब कियो भाई कर्म कांड करने कोई हो, कोई 10 आदमी बुलावे, कोई 20 बुलावे, कोई 500 आदमी ने बुला ले, के तो पूजा करने आया म्हांके अठे, और बाने खाणो खिला दे, कियो नहीं। ये लोग भी अधिकतम 100 परिवार के लोग, अगर परिवार के लोग 10 हैं तो पंडित 90 से ज्यादा नहीं करोगे आप। कानून ये कहता है, परिवार में 10 आदमी है अगर मृतक के परिवार में, तो फिर पंडित, फकीर, पुजारी जो भी है कर्मकांड करने वाले, वो ज्यादा से ज्यादा 90 आदमी आएंगे, उससे ज्यादा आएगा तो मृत्यु भोज है। ये परिभाषा उसकी। अगर घर में परिवार में पांच आदमी है तो पूजा पाठ करने के लिए 95 आदमी आ सकते हैं, पर 96 फिर भी नहीं आएंगे। क्यों? 100 आदमी होते ही आदमियों में अब एक तो आदमी में क्या है कि लोग पुरुष को ही आदमी मानते हैं, स्त्रियां भी आदमी है, ये ध्यान रख लेना थोड़ा, क्योंकि स्त्रियों को और बच्चों को मानते ही नहीं है, ये भी बहुत गलत है। तो स्त्री, बच्चे और पुरुष, ये सभी मिलाकर 100 आदमी हो सकते हैं, परंतु रिश्तेदार एक भी नहीं हो सकता, भाई बंधु पड़ोसी एक भी नहीं हो सकता। हाँ, परिवार के अलावा सिर्फ वो पूजा करने वाले लोग हो सकते हैं, परंतु पूजा करने वालों को तो कोई बुलाता ही नहीं, उनकी तो कोई जरूरत ही नहीं है। ये तो खाने के लिए आ रहे हैं सारे ही। तो ईं वास्ते ओ तो है कानून एक्ट की परिभाषा और मृत्यु भोज की परिभाषा, और वो एक्ट में प्रावधान है 1 साल की सजा जेल। किस किस को? जो मृत्यु भोज में खाना खाता है, जो मृत्यु भोज में करने के लिए उकसाता है, वो कहता है मृत्यु भोज करो, वो भी 1 साल की सजा। वो के खाना अगर उसने नहीं खाया है और उसने करने के लिए कोशिश की है तो वो भी 1 साल की सजा। खाना खाया है उसके लिए भी 1 साल की सजा। और मृतक के परिजन जो खाना बना रहे हैं उनको भी 1 साल की सजा। तो यूं करके सभी लोगों को 1 साल की सजा का उसमें प्रावधान है, जुर्माना भी है, सजा और जुर्माना दोनों भी किया जा सकता है। ये तो है इसमें। हाँ, अगर इसमें मृत्यु भोज में ये भी है, खाना, बना हुआ खाना या बिना बनाया हुआ कच्चा माल किसी को दे भी नहीं सकते तो भी मृत्यु भोज है। खाना वहां बैठ के खाओ चाहे उसके घर पहुंचाओ, फिर भी मृत्यु भोज है। पर डूंगरगढ़ में आपां देख्यो ताखड़ी लियोड़ी और मिठाइयां भर भर जीमण की वीडियो आया हमारे डूंगरगढ़ तहसील का बीकानेर की। ताखड़ी लिया बैठा पुरानी ताखड़ी और जलेबियां से क्या डाल परी में तोले ताखड़ी में, बस इनके घरे पुगाए दो। वे नहीं पुगा सके, मिठाइयां भी नहीं पुगा सके कोई के घरे मृत्यु भोज अधिनियम में। और न मिठाइयां वास्ते आटो, तेल, मिर्च, नमक, चीनी, घी, ये चीजां भी नहीं पुगा सके। तो यूं कर ओ मृत्यु भोज को हो। एक ही और है, अगर मृत्यु भोज को सामान कठूं ही ल्याया है कोई दुकान माथूं, या मृत्यु भोज वास्ते कोई कनूं उधारा रुपया लिया है कि मृत्यु भोज करनो है, उधारा 2 लाख रुपया लिए है कठूं ही, लाख लिए है, तो बे रुपया पाछा नहीं देवणा है, कानून आ कह रियो है। मृत्यु भोज के नाम पर उधार दिया हुआ रुपया और सामान, उसको पैसा देने, वो जीरो है, शून्य है। मृत्यु भोज अधिनियम कहवे है कि मृत्यु भोज के मांयने कोई उधारा रुपया देवे तो बे शून्य होईगा, और उधारो सामान दे दियो, चीनी, घी, तेल, तो वो भी शून्य है। अब उसको वापस चुकाने की जरूरत नहीं। तीसरो बीमें है, इनकी धारा 7 आ कह रही है, धारा 4 ही, धारा 2 में मृत्यु भोज की परिभाषा ही, धारा 7 आ कह रही है मृत्यु भोज की अधिनियम की, कि अगर कहीं मृत्यु भोज हो जाता है और वहां के उस गांव में नियुक्त सभी पंच, सभी सरपंच, सरपंच तो लगभग गांव में एक ही होता है, सभी पटवारी, पटवारी कई गांव में दो भी होते हैं, तीन भी होते हैं, तो वो धारा 7 कहती है, उस जहां मृत्यु भोज होता है वहां के सभी पंच, सरपंच और पटवारी, अगर ये प्रथम श्रेणी मजिस्ट्रेट, जो उपखंड अधिकारी है हमारा, प्रथम श्रेणी मजिस्ट्रेट है आज के जमाने में, जो उपखंड अधिकारी है प्रत्येक तहसील पर है लगभग, या कुछ तहसीलों में नहीं है, तो कम से कम प्रथम श्रेणी मजिस्ट्रेट को सूचना देगा कौन? पटवारी, पंच और सरपंच। अगर नहीं देता है तो उसके लिए 3 महीने की सजा। पटवारी ने मृत्यु भोज नहीं करवाया, उधारा सामान भी नहीं दिया, खाना भी नहीं खाया मृत्यु भोज, परंतु सूचना नहीं दी, इसलिए वहां के पंच, सरपंच और पटवारी को 3 महीने की सजा का प्रावधान है। ये मृत्यु भोज एक्ट, ये अगर कोई प्रमाणित कर दे, गवाह सबूत पेश कर दे कि ये मृत्यु भोज हुआ है, तो इन लोगों को सजा हो सकती है। ये मृत्यु भोज एक्ट की बात है। और इसके अलावा और आपकी तरफ से जो कमेंट आए हैं उन पे भी देख लेता हूं मैं। जिनको भी एक्ट के बारे में कुछ पूछना है पूछ सकते हैं आराम से। हाँ भाई, हनुमान जी भाजिया कह रिया, आपकी वैज्ञानिक और देसी लफ्जों की कलाकारी के कायल हैं गुरुजी, आपका मिशन कांटों से भी ज्यादा कंटीला है, मिशन सफल हो। बहुत ही अच्छे उनके हृदय के उद्गार हैं कि आपका जो मिशन है वो कांटों से भी ज्यादा कंटीला है, बहुत ज्यादा कंटीला, वास्तव में सही है। प्रेमा राम जी बता रहे थे, हालांकि मैं तो इस बार लगभग ये बातें ही कर रहा हूँ, कोई काम नहीं कर रहा हूँ, पर हालांकि है, मेरे गांव में भी लोग बातें कर रहे हैं, दो तीन काम थे, बहुत अच्छा रहा, गांव वालों ने नहीं किया। हालांकि पुलिस प्रशासन वगैरह वो लोग आए काफी, उन्होंने भी किया, परंतु गांव वाले अगर नहीं मानते, जिद कर लेते तो नुकसान होता इधर उधर और अनावश्यक रूप से वो संघर्ष की स्थिति होती। परंतु गांव वालों ने बहुत ही पॉजिटिव रह करके और वो काम नहीं होने दिए। उन परिवार वालों ने नहीं, गांव वालों को तो वैसे वहां बुलाया भी नहीं गया इस बार, अन्यथा तो हमें बुलाया जाता, गांव वालों को बुलाते हैं, खिलाते हैं, परंतु वो बिल्कुल नहीं हुआ। अब लोग कहवे के ए मारसा ही कर रिया, हगळो गड़बड़ है जिकी, यही कर रिया सब, ए गुरुजी कर रिया हगळी गड़बड़। पण आपां ने कोई ओळबो कोनी, क्यों मैं शिकायत तो प्रेमा राम जी कर रिया है और सूचना वो भी देवण वाला दे रिया, म्हारो तो कीं रोल ही कोनी घणो तो। हाँ, जरूरत हुवे तो प्रेमा राम जी ने केवूं है भाई, हुणूं कोनी, वास्ते शिकायत वालो बैठो कोनी। और बाई जी भी अगर जरूरत पड़ गई, थांकन शिकायत ज्यादा होगी तो करण में भी तैयार हूँ। अभी है, कई केवे थां करो कांई, मैं कियो हाँ, अड़ी हुई जरा करूँ बस मैं। फिलहाल करण वाला बैठा है, ईं वास्ते मैं कोनी करूँ। हाँ, मैं करण को तो कियो, थे कोनी करी शिकायत, मैं कियो मैं कोनी करी। हाँ, मैं आ कहूँ लोगां ने करो, ज्यादा हूँ ज्यादा सूचना देवो, शिकायतां करो, आ तकड़ा नहीं कहूँ। तो ये कहवे मिशन कांटों से, हाँ, कंटीला है। बीं जमाना में म्हारे फाइनल रूप हूँ टांगड़ा तोड़ने की बात हुई। तो अबके तो घणो हुणियो कोनी मैं हाल ताईं की, शायद अबे तो कांई करे। कपिल बेनीवाल खींवसर से बोल रहे हैं, मारवाड़ी भाषा के साहित्यिक रूप में क्या कहते हैं? भाई ध्यान नहीं मने तो। मारवाड़ में रेवे जका जकी बोली बोले बा मारवाड़ी है। आज का रिकॉर्ड है, कमेंट से ज्यादा शेयर। हाँ, पवन जाट चंपासर कह रहे हैं आज शेयर ज्यादा हुए हैं। बहुत अच्छी बात है, ज्यादा शेयर हुए तो कमेंट से भी ज्यादा शेयर हुए, होने भी चाहिए। बात थोड़ी ठीक थी। तिलोकाराम जी ड्यूटी के हो सा, सुंदर। नमस्कार सर, इस कुप्रथा पर अंकुश लगाने की मुहिम चलाने के लिए आपका धन्यवाद, ये बोल रहे हैं भाई रामजी लाल भादू। बहुत अच्छी बात है, आपका भी धन्यवाद कि आप मेरा सहयोग कर रहे हो इतना। तो ठीक है, लगभग जका कमेंट आया भाई, बात हुई कि शेयर आप लोग कर ही रिया हो, और यूट्यूब चैनल तो आप लोग ही देखता होला, मैं तो देखी कोनी 12 दिनां में। और एक पिंक महीने बहुत अच्छी एक और मैं एक वीडियो डालूं, ऐसे कि पेशियां पड़े ना लोगां के कोर्ट की, रेवेन्यू कोर्ट की, जकी तहसीलदार, नायब तहसीलदार, एसडीएम, एडीएम, संभागीय आयुक्त, दुनिया भर की पेशियां पड़िया करे। लोग फिरे किसान, बींने ठा ई कोनी म्हारी पेशी की तारीख कांई है, या म्हारो केस चले कठे है। मान लो केस चल रियो है नागौर और बींने ट्रांसफर कर दियो रेवेन्यू बोर्ड में या संभागीय, बींकी भी बींने सूचना कोनी मिले। और वकील, मैं एक दिन कोई वकील ने पूछ्यो, कोई केस की तारीख पूछण वास्ते, वो कियो 2000 रुपया में पेशी की तारीख बताऊं। और वो भी एक वकील दूजा म्हारा मित्र है बहुत अच्छा, बांके घरे मैं कई बार गियोड़ो, बे मने केवे भाई आप आओ जणा, अजमेर आओ जणा म्हारे घरे आवणो। तो बे 2000 रुपया कियो तारीख बता दूं थाने कितनी तारीख का पेशी है। मैं कियो 2000 रुपया तारीख बतावण का लेवो? कियो साहब तो दुनिया भर का केस है, तारीख कद डालां? ठा ई कोनी थाने, पुरानी पेशी मैं फ्री में बता दूं। कि अगर पुरानी पेशी की तारीख आपकने हुवे तो मैं फ्री में बता दूं। तो 2000 रुपया मैं तो कम कियो थांके मेल जोल का हिसाब हूँ। और मने भी मैं ट्राई करी है, ट्यूटी पतो लगायो काफी दिनां, बींको लिंक पड़िया है ऑनलाइन, घरे बैठा ही ठा पड़े कि किसी पेशी किसी तारीख है। ऑनलाइन घरे बैठा आपां ने ठा पड़ जावे, गांव में कितना केस चल रिया है, इनकी भी ठा पड़ जाए, कठे कठे केस चल रिया, कीरा कीरा कठे कठे केस चल रिया, पेशी की तारीख कांई है, वकील कुण है, हगळी चीजां ऑनलाइन ठा पड़ री है। फैसलो हुयो, फैसला की कॉपी मिल री है ऑनलाइन। अर आपां वकीलां ने पैसा देवता फिरां, बाबुआं ने पैसा देवता फिरां, बड़ो नुकसान हो रियो। तो ई वास्ते मैं वो भी वीडियो चाढूं कि थां कीकर पतो लगा सको ऑनलाइन आ चीजां। वो भी एक दिन बणाऊं तो कड़े मने थोड़ो को मृत्यु भोज वालो कीं ज्यादा चल रियो रोग, गिड़जेड़ा कीं माने कोनी, ई वास्ते थोड़ी दिक्कत आ री है। हाँ, एलएसएफ सुनील चौधरी, शिकायत करने का तरीका बताते थे एक बार। देखो, तरीका तो यूं करो, आप प्रेमाराम जी से पूछ लो। प्रेमाराम जी का हिंदी में नाम है प्रेमाराम सियाग, तो मैसेंजर पे उनको मैसेज भेज दो और मेरी टाइमलाइन में देख लो आप, कल की है कोई 60-70 शिकायतों की इमेज है, वो देख लो। आप खुद शिकायत करना चाहते हो तो वो देख लो और उसका प्रोफॉर्मा उतार लो और एसडीएम, संबंधित एसडीएम, कलेक्टर और एसपी को भेज दो। एक और दिक्कत आई है बार, कई ढाणियां एड़ी जगह माथे है जो गांव की ठा ई कोनी पड़े, इन गांव में है कि में, और गांव की ठा भी पड़ री है, पण बे ढाणी बिल्कुल किनारा माथे है, तो बे जिमायत भी गांव में पटवारी जी कीं कोनी करे। अभी हुई एक दो जगह पटवारी जी के म्हारा हलका में कोनी काम। तो आपां ने कंप्लेंट करनी है तो आ कहणो कि भाई पड़ोस का ए गांव है और ए जीमण ने थोड़ो घणो जगह बदलिया करे थोड़ी बहुत, और जगह बदलणा अगर यहाँ पड़ोस का गांवों में भी हुए तो वहाँ पड़ोस का पटवारियां ने भी पाबंद कराओ भेळा। आ बात भी लिखी जा सके बीं में। अरे, जोधपुर में बोलो सही, जोर ज्यादा बोलो, कोई पड़ोसियां ने दिक्कत हो री है मन दिखे। कोई जोर आवाज आवे करनी की के हुई? हाँ। तो शिकायत तो तरीको एक तो है, थे खुद शिकायत करो तो म्हारी टाइमलाइन में तो दुनिया भर की प्रेम जी की शिकायत करियोड़ी थी, चढ़ावड़ी है। नंबर 2, थे खुद शिकायत नहीं करो तो सूचना अगर प्रेमाराम सियाग और आसूराम सियाग बाने अगर भेजो तो बे आसूराम जी और प्रेमाराम जी कंप्लेंट कर देवे और थांको नाम भी गुप्त राख देवे, नाम की कोई नी ठा कोनी पड़न देवे। आज ताई का जितना भी शिकायत हुई, 200 शिकायत बे लोग कर चुके हैं, कोई कोई नाम कदी डिस्क्लोज कोनी करियो। घणा ही फोन जावे ऊपरा तले, कोई की, कोई की, लोग तरह तरह को प्रेशर लगा रिया है, पर कोई को नाम बे बतावे कोनी। आवाज काई टकी रही है, देखा बात। हाँ, तो आ बात है। तो शिकायत करने को तरीको तो ये है कि आप लोग, हाँ, कृष्णा राम जी गुरुआ, मृत्यु भोज के 5 दिन बाद में भी मृत्यु भोज करते हैं। हाँ, कदी करो। ओ बाड़मेर वालो और काई मामलो, बाड़मेर वाला में मृत्यु भोज तो कदी हो, और मृत्यु भोज भी टाइम पुलिस करण कोनी दियो। और जरा, हाँ, प्रेम जी का मैं थांके अठे व्हाट्सएप नंबर डाल दूं। ईमेल प्रेम राज नहीं, प्रेमा राम सियाग लिखोगे तो वो अपने आप आ जाएगा, उनका आईडी मिल जाएगी, मैसेंजर पे उनको मैसेज कर सकते हो। तो हाँ, 5 दिन बाद बाड़मेर वालो जो मामलो हो, बीं में काई करियो, मृत्यु भोज करण कोनी दियो 12 दिनां माथे, तो वो 15 दिन बाद में, 15 अगस्त वाला दिन मृत्यु भोज को बणा लियो। तो कदे ही करो, चाहे 6 महीना न करे तो काई वे, अगर मृत्यु भोज कर रियो वो आदमी, तो बींकी कंप्लेंट करी जा सके, सीधी सी बात है। और कंप्लेंट के अलावा तो कोई उपाय कोई करने हुए तो बताए दो, क्योंकि आगे भी मैं 15 साल पहले मान लो जो काम करियो, बीं में भी कंप्लेंट ही काम आई और कीं काम कोनी आयो कदी। हाँ, अब कंप्लेंट हुई काई रियो। मने तो, हेलो। डाटा भी कम पड़ गया दिखे आज तो, काई बात हुई थी। तो यूं कर पर और वो बाड़मेर वालो 15 दिन तो कदे ही करो, चाहे 15 दिन करो, 20 दिन बाद में करो, कणा ही करो, वो मृत्यु भोज तो मृत्यु भोज ही है। हाँ, जका इलाका में शिकायत हुई, बां में काई हो, बींको पैमानो कम हुई हो। जोधपुर में मैं हूँ, अठे मंडोर में, फतेहबाग मंडोर। मैं 2 दिन ताई अठे ही रुकूं जोधपुर ही, संडे का दिन में तो स्कूल जा रहा हूँ पाछो, पर नाइट अठे ही रही म्हारी 2 दिन तक। तो कांई कहूं मैं, तो जो पैमानो छोटो हो रियो है, जठे बहुत ज्यादा है, बठे बीने कम करियो है, क्यों प्रशासन भी और कर कांई सके? कई इलाका में तो पहले भी मृत्यु बहुत नरो ही कम है, पण बठे भी कंप्लेंट हुई, तो बीने और सीमित कर दियो। जठे कंप्लेंट हुई, जठे 10 लाख को मृत्यु बोझ हुवे बाड़मेर में, बट वो 2-3 लाख माथे आयगो। ज्यादातर लोगां ने बठूं ओझे कर दिया। तो ई हिसाब कम हो रियो सब जगह। और पूरी तरह मृत्यु बोझ बंद होण वालो तो हाल ताईं कठे कोनी। पूरी तरह बंद होण को मतलब तो बठे मृतक को भाई, हगो भाई भी अगर बठे खाणो खा रियो तो वो तो मृत्यु बोझ है। तो मृतक का भाई तो अलग है, उसका परिवार, तो वहां खाना खाना चाहिए उसको, या वहां से खाना मंगा लेना चाहिए। यहाँ पर, यहाँ बैठ कर खाना खा रहा है तो मृत्यु बोझ है वो। कानून के हिसाब से तो पूरी तरह मतलब बहुत बहुत मामला पेचीदा है, पर प्रशासन भी उसको थोड़ा लिमिट में करके उस तरीके से वो सेट कर रहा है, क्योंकि ये एक ऑपरेशन है, बहुत गंभीर ऑपरेशन है। इसको ऑपरेट करना मामूली बात नहीं है, क्योंकि जनता का मामला है, पुराना कई लफड़े हैं इसमें। मैं स्कूल में तो, रामविलास जी मातवा, स्कूल में मैं यहाँ हूँ, जोधपुर नागौर की सीमा पर कोई स्कूल है, नारवा कल्ला, वहां पर हूँ। तो ठीक है, बात हो गई लगभग अपनी। और अब आप लोग शेयर करने का आपका काम है, आप कर ही रहे हो, क्योंकि मैं देख रहा हूँ कि इसमें डाटा कम पड़ गए और ये बंद हो जाएगा। दूसरा एक फोन एक है मेरे पास इनका बच्चों का, पर इसके लॉक है उनका, तो वो अपने कमरे में है। तो मैं देख रहा हूँ कि यार उनसे नेट चालू करूँ, इससे अच्छा अपनी को यहीं फिनिश कर देते हैं। काफी 11 बज गए ना, हाँ, तो कर देते हैं इसको। ठीक है, thank you आप लोगों को, धन्यवाद। एक बार फिर मेरी तरफ से राम राम, प्रणाम, नमस्कार। शेयर करना नहीं भूलें। यूट्यूब चैनल को भी देख लेना मेरा, उसमें बहुत सारे आपके काम के वीडियो मिलेंगे और उसको सब्सक्राइब अवश्य करें, ये आपकी ड्यूटी बनती है। और ज्यादातर लोगों को वहाँ उन वीडियो के लिंक वगैरह भेजें ही जरूर, बहुत काम के वीडियो आपके लोगों को काम आएंगे कई चीजें। ज्यादातर लोगों को पता नहीं है। सर, आप हमसे मिल जाओगे जी? हाँ सिसोदिया जी, मैं मिल जाऊंगा। सुनता तो कम हूँ, बाकी मिल तो जाऊंगा, देख लेना आप कभी भी। ठीक है फिर, thank you, Ram राम, प्रणाम, नमस्कार। आप जब भी आना चाहो मेरे ये इसमें प्रोफाइल में फोन नंबर भी है, मैसेंजर का भी है, मैसेज कर देना जो भी है। और मिलना चाहो तो मैं दोपहर बाद में एक रूट एक बार जालोरी गेट साइड में उधर कहीं जाऊंगा, एक दो जगह देख रहा हूँ, अभी कोई फाइनल कुछ भी तय नहीं है मेरा। जैसा भी कोई और मित्रों की बात हो जाएगी तो उनके हिसाब से मैं रुक जाऊंगा कहीं भी। और थोड़ा बहुत इधर उधर तो मैं आ भी सकता हूँ किसी के पास अगर हो तो, ऐसी कोई दिक्कत नहीं है मुझे।